मूस के दुआरी पहरादारी करे बिलरा, मूस के दुआरी पहरादारी करे बिलरा। रखले तलवार बा, खूब धारदार बा, लड़े के तैयार बा, गोश्त प्रेमी दोस्त एकर कुर्सियार बा, बने लसेर बा कि हवे घिमड़ा, मूस के दुआरी पहरादारी करे बिलरा, मूस के दुआरी पहरादारी करे बिलरा। रखले तलवार बा, खूब धारदार बा, लड़े के तैयार बा, गोश्त प्रेमी दोस्त एकर कुर्सियार बा, बने लसेर बा कि हवे घिमड़ा, मूस के दुआरी पहरादारी करे बिलरा, मूस के दुआरी पहरादारी करे बिलरा। कान के बहिर बा, नाटक में माहिर बा, अपना के राजा कहे ओकरे जागिर बा, चंदन के टीका से चमके ललीलरा, मूस के दुआरी पहरादारी करे बिलरा, मूस के दुआरी पहरादारी करे बिलरा। कान के बहिर बा, नाटक में माहिर बा, अपना के राजा कहे ओकरे जागिर बा, चंदन के टीका से चमके ललीलरा, मूस के दुआरी पहरादारी करे बिलरा, मूस के दुआरी पहरादारी करे बिलरा। हाथ में बाला बा, गर्दन में माला बा, राजा के साला बा, राणा प्रताप वाला ले ले गो भाला बा, दोसरा के सिर पर फोड़े लठीकरा, मूस के दुआरी पहरादारी करे बिलरा, मूस के दुआरी पहरादारी करे बिलरा। हाथ में बाला बा, गर्दन में माला बा, राजा के साला बा, राणा प्रताप वाला ले ले गो भाला बा, दोसरा के सिर पर फोड़े लठीकरा, मूस के दुआरी पहरादारी करे बिलरा, मूस के दुआरी पहरादारी करे बिलरा। धन्यवाद। नमस्कार, हम बासुकीनाथ सिंह भोजपुरी लोक रंग चैनल के देत रही प्यार, राउर स्नेह आ सहयोग ला बहुत बहुत आभार। देखत रही, देखावत रही आ सब्सक्राइब करके हिम्मत बढ़ावत रही। कुछ फेयर करी, कुछ केयर करी आ लाइक के संगे संगे शेयर करी। धन्यवाद।